नाज़रीन हालात जे स्कॉप एरिगेशन ट्यूबवेल वर्कर यूनियन जे ॿियनि ग्रुपनि में इख़्तिलाफ़ु पैदा थी विया आहिनि ॿई ग्रुप पारां ऑफ़िसरनि ते लॻायल इल्ज़ामनि खे रदि करे छॾियो आहे हालाजी स्कार्प एरीगेशन ट्यूबवेल वर्कर यूनियन जे अॻुवन में इख़्तिलाफ़ शिदत इख़्तियार करे विया आहिनि थियल मुज़ाहिरे खां पोइ ॿिए ग्रुप पारां स्कार्प ऑफिस जे अॻियां एतिाजी कैंप लॻाए रैली कढी एतिजाजी, एतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो मुज़ाहिरनि जो चवणो यूनियन जा कुझु अॻवान स्कार्प एरीगेशन जे ऑफिसरनि खे ब्लैकमेल करे पंहिंजा मुफ़ाद हासिलु करण लाइ एतिजाज करे रहिया आहिनि अमल सरासर ग़लति आहे हिननि वधीक आवाज़ु न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त कल्ह स्कारप जे ख़िलाफ़ु एहतियात थियो उन जे लाइ कई आहे त जेको हो सो पंहिंजे मन गण हरकत जे करे हो को क्लार्क या ऑफिस को जहिड़ो झटो न आहे असांजा सही तरीक़े सां थियनि पिया असां बिल्कुलु इन शइ मुख़ालिफ़ आहियूं अदानवर जेको कल्ह हिते गंद कयो आहे ॻाल्हायो इंजीनियर जे ख़िलाफ़ु क्लारकनि जे ख़िलाफ़ु ऐं सभिनी दोस्तनि जे ख़िलाफ़ु उहो पंहिंजे ज़ाती मक़सदनि जे आवाम खे गॾु यूनियन मैंबरनि खे रिटायर माण्हुनि खे गॾु करे पंहिंजे मक़सदु जे लाइ थो करे हूअ असां हुन सां गॾु आहियूं बाक़ी अहिड़ी का बि असांखे हरकत बर्दाश्त कंदासीं जेको जलसो हुन ग़ैरकानूनी कढियो असांजे ऑफिसर जे असांजे कलाकार्कनि जे उन ग़लति ॻाल्हायो अथसि उनजी असां तरतीबा कयूं अहिड़ी का बि शइ कान्हे जेकॾहिं हीअ 22 सालनि खां वठी यूनियन लीडर रहियो आहे त केॾांहुं वियो एतिरो वक़्तु छो सुतो पियो ग़लति कमु कंदा कया अथसि हाणे पियो करे उनजो असां स्कार्प एरिगेशन जे ऑफिस में को गैरकानूनी कमु न थी रहियो आहे ऐतिजाज कंदड़ पंहिंजा ग़ैरकानूनी कमु न थियण वावेला करे रहिया आहिनि हेड क्लर्क सिकंदड़ महिमड़ समेत समूरनि ऑफिसनि ते लॻायल इल्ज़ाम बेबुनियाद कूड़ा कैमरामैन नदीम राजपूत सागर नदीम मंगरियो आवाज़ टी न्यूज़ हाल